ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं
समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते। ॐ श्री कुबेराय यक्षराजा नमस्तुभ्यं धन्वन्तरी भगवन् षोडशाक्षरं समृद्धिं देहि च नमोस्तुते।